जय जगन्नाथ स्वागत करुछु ओडिया न्यूज गैलरी चैनल को एबे एबे जा कि बड़ लेटेस्ट अपडेट आसुची आम वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफरु कि बंगोपसागर रे गतकाली घूर्णिबलय क्षेत्र ऑलरेडी सृष्टि होई सारिछि। आज यह लघुचाप रे परिणत होई जिवो जार प्रभाव रे आम ओडिसा रे वर्षा आरंभ होई जिवो। ता छड़ा सबुठु बड़ लेटेस्ट अपडेट घूर्णिबात्या जो सृष्टि होइथिला ता अति भीषण सामुद्रिक झड़रे थिला। आसंता 2 दिन मध्य रे यह एक सुपर साइक्लोन बा महाबात्या रे मध्य परिणत हेबा पई जाउछि। ताकि गोटे बड़ ब्रेकिंग न्यूज तो गोनीर प्रभाव आम ओडिशा उपरे अछि कि नाही आ लघुचाप जो सृष्टि हेबो आज कौ जिला मानंगरे केते प्रबल वर्षा ढालिबो एसब को जानिया पई निश्चित वीडियो को शेष पर्यंत देखंतु। जो माने चैनल टी को नुआ करी आसीथिबे चैनल टी को सब्सक्राइब करिकि पाखरे आସୁଥିବା घंटा आइकन को मध्य दबाई दियंतु। वर्षा बन्या बात्यार सबुठार फास्ट आ लेटेस्ट अपडेट आपण मानंग पाखरे पहुंच जिवो। सेमिति भल भाबा आपण मानंगर जारी रखिबे। वीडियो टी को गोटे समस्त ले गोटे लाइक एबे ही करि देबे। तो देरी न करी आरंभ करबा कोन एबे एबे जहा कि लेटेस्ट अपडेट आसुची किछि वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफरु बंगोपसागर रे एक घूर्णिबलय देखा जाउची जहा कि आसंदा 24 घंटा मध्य ता माने आजि पाखरु नै कि आसंदा काली मध्य रे ता एक लघुचाप क्षेत्र सृष्टि हेबार संभावना अछि। आउ जदि लघुचापटी सृष्टि हैला धीरे धीरे घनीभूत हैला परे यह पुणी ओडिशा मुह हबो। ओडिशा पश्चिम बंग बांग्लादेश मुह हबो जार प्रभाव रे आम ओडिशा रे वर्षा आरंभ होई जिवो। किछि जिला मानंगरे प्रबल वर्षा हेबो आउ किछि जिला मानंगरे हेवी टू वेरी हेवी रेनफॉल होबार संभावना अछि। प्राथमिक आकलन अनुसार उत्तर ओडिशा उपकूल ओडिशा आभ्यंतरीण ओडिशा रो किछि जिला मानंगरे प्रबल वर्षा हेबार संभावना अछि। आउ किछि जिला मानंगरे जेमिति कि सबुठु बड़ अधिक रहिबो आउ किछि जिला मानंगरे परिमाण अधिक रहिबो जेमिति कि सबुठु वर्षा अधिक रहिबो। कौ जिला मानंगरे बालेश्वर भद्रक जाजपुर एसब जिला मानंगरे प्रबल रु अति प्रबल मात्रा रे वर्षा हेबार संभावना अछि। ता छड़ा मयूरभंज कटक खोर्धा जगतसिंहपुर एसबु जिला मानंगरे मध्य भल वर्षा देखिबा पई मिलिबो। अधिकांश जिला मानंगरे पाग मेघुआ रहिबा सहित झिपिझिपि वर्षा मध्य हेई पारे। आउ आपण माने समस्त जेमिति जानंती ए लघुचाप काहेकि सृष्टि हैला आम ओडिशा उपरे काहेकि प्रभाव पड़िबो काहार प्रभाव पड़िबो आउ मोलाब बात्या जहा कि वियतनाम रे लैंडफॉल कला तार अवशिष्टांश आसिकी बंगोपसागर रे आउ बंगोपसागर रे लघुचाप क्षेत्र सृष्टि हैला आम ओडिशा उपरे तार प्रभाव देखिबा पई आगो को मिलिबो। ता माने इनडायरेक्टली मोलाब बात्यार प्रभाव आम ओडिशा उपरे पड़िला। सेमिति आउ गोटे जो बात्या होईची दुईटी बात्या लगातार सृष्टि हेबा पई जाउची। जो बात्या गोनी सृष्टि होई सारिछि आ अति भयंकर रूप नबा पई जाउछि कारण विगत 1 घंटा मध्य रे जहा कि सैटेलाइट इमेजेस अनुसार ताहा अति विकराल रूप नउछि। ता माने जहा किछि एक्सपेक्टेशन करा जाउछि जॉइंट टाइप ऑफ वार्निंग सेंटर तरफरु एहा कैटेगरी 3 रु कैटेगरी 5 को जाई पारे। ता माने वर्तमान तार भेरी सिवियर साइक्लोन स्टॉर्म बा अति गभीर सामुद्रिक झड़ अछि। आउ जहा किछि आकलन करा जाउछि ताहा गोटे गोरी 5 सुपर साइक्लोन को मध्य जाई पारे। ता माने आमे जोटा को साइक्लोन कहउचंती वियतनाम यूरोप पोलैंड रे ताकू टाइफोन कहउचंती ता माने एहा एक सुपर टाइफोन को मध्य कन्वर्ट होई पारुछि। तो जदि ताहा साइक्लोन स्टॉर्म में परिणत होउछि आउ सेम पोलैंड वियतनाम रे लैंडफॉल करूछि ताहार अवशिष्टांश मध्य बंगोपसागर को आसीबार मध्य संभावना अछि। जोथि पई कि सबुठु बड़ चिंतार विषय कारण गत वर्ष आम ओडिशा उपरे तार प्रभाव पड़ी सारिछि। सृष्टि होइथिला बात्या पाटना आसीथिला बंगोपसागर को ना हैला बुलबुल ओडिशा रे बहुत किछि क्षयक्षति करिथिला। आपण माने जानंती ए वर्ष मध्य पछकु पछ 3टी बात्या एका बेलके प्रथमे मोलाब लैंडफॉल कला वियतनाम रो तार अवशिष्टांश मिसिला बंगोपसागर रे जहां हम ओडिशा उपरे प्रभाव पड़िबो। सेकेंड पुणी आसुची गोनी ताहा भी मध्य पोलैंड किंबा वियतनाम रे लैंडफॉल करिवो तार अवशिष्टांश आसी भी पारे। पछकु पछ आहुरी गोटे मध्य अछि जार ना आर्सानी ताहा भी मध्य सेई सेम लैंडफॉल वियतनाम रे डायरेक्शन रे जाउची। सबुठ बड़ कथा कि भारतीय पाणीपाग विज्ञान केन्द्र महान निर्देशक डॉक्टर मृत्युंजय महापात्र आकलन अनुसार जो मोलाब बात्यार प्रभाव विशेष आम ओडिशा उपरे पड़िबो नाही। किछि जिला मानंगर प्रबल रु अति प्रबल मात्रा रे वर्षा हेबा ता छडा गोनी बात्यार प्रभाव केते रहिबो आर्सानी बात्यार प्रभाव केते रहिबो किछि क्लियर विजुअल आसी नाही। आगो को आसंदा 24 घंटा मध्य रे क्लियर विजुअल आसी जिवो तार बंगोपसागर रे मिसिबो कोन आम ओडिशा उपरे प्रभाव रहिबो कि नाही आसंदा किछि समय मध्य रे क्लियर विजुअल आसी जिवो। लघुचाप को नेकी किंबा आसुथिबा बात्या गुडी को नेकी सांगे सांगे मो अपलोड कर देबी आपण मानंग पाखरे पहुंच जिवो।
ताकू देखिकी जानीपारे कि ओडिशा उपरे लघुचापर प्रभाव केते प्रबल रहिबो, बात्यार विपद अच्छी कि नहीं, आपणक एरिया रे पाणीपागर सूचना कौन अच्छी निहाती गोटे कमेंट रे लिखंतु। वीडियोटी भल लगी समस्त पाखक शेयर करने सहित समस्त सचेतन करातु। वीडियोटी गोटे छोटिया लाइक टे देवाई भूलें। वीडियोटी को शेष जाए देखि आप समस्त पुणी थे हृदय बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।